रहो खेत में जाए लाग अथी हमर तोरे बकरी हमर घास आके खा लै छ हमर बकरी से तो सुंगबो न कर से घास के हां त हमर जोरा रहे त कखनी हमर बकरी तोहर घास चाके खा ले अखन जोरा लो की तब देखत जे हमर घास धीरे धीरे ए मुंह से मार के चोरनी चोरनी ने के मुंह फोड़ देबो चोर बाका त फरही त गेला त फरही त हमरा नहीं जे फरल गाय हम तो तोहर रोले फोड़ देबो तो हमर को फोड़ फोड़ता दम छा हां के छै ने त गाय के छोड़ी गाय कतरे कतरे कथी गाय बेस मुंह न लाग कथी गाय कतरा दिमाग खा ले गाय कथी कर लेती तू कथी कर लेबी हम गाय हां हम कथी कर लेबो गाय कथी कर लेबी करियो गाय करियो हम गाय कोई के तक देखा या त करियो कोई तू कहे ना हो पहले हां गाय उनका ले कहै छी करबो करे उनका ले मारबो करे छी गाय गाय त ऊ करेला हम कहले त कथी करला कहली गाय कुछो नहीं इसे मुंह नहीं लगा बुझली ना लोग के बहु में से आब जी पकड़ले लात रहे तो निर्लज्जा के त हमर घास खिएबी त हम सर्टिफिकेट करबो की आय झूठा मुड़े के तोर घास में तास खेत बुझली ना ए छौरी हमरो बकरी कहियो तोहर घास खा लेतौ ने त हम तोहर में सैट जेबो अन तू हमर में सैट जाए बुझली कि ना के अच्छा काटे का हमरा जरूरत नहीं है बुझली ना आ त अपन झगड़ा कला दो अपन झगड़ा कला दो बुझली कि ना नहीं ला तो कथी कर लेबी नहीं ला देबे कथी कर हमर छड़ा को थार रह जमा हां त जते खरा तोहर झगड़ा ठाड़ भेलो तते खरा तू हमर में सटल रह हां लेना के सटल रह ना गए आ लोग सब कथी कर हमर बकरा रे कथी करे छियो वो हमर छड़ा दी मार के देखे ना यार तू छाड़ के हमर घास खेल को त नहीं मारबो ना ए घास में तास खेल तो बुझली ना तोहर छगड़ा घास खेल को त तोहर बहू के हम पकड़ लियो बदला से धिकल आप कथी चाहिए देखी ना ये फेंकवा हमरा मारैया हम देखलिए मारे तब ओकरा कहता अनकर घरवाली में तोरा भिड़े के जरूरी छला केकर में भीड़ लिए हमको ओकर में देखलियो हम ओकर में नहीं भीड़ ले बिहार हमर में भीड़ल छले झूठ नहीं बोल तोरा देखलियो हमरा नंगे पकड़ने ओकरा हां देखल ए तेरे की ई है ना ई हमर हाथ यलन के पकड़ले छले ना चल देखिए को देखी ए तो देखा देखियो तो अने करल को कथि से तो अन करई वो का हमर ना हमर ई बोगई ई बोला छगड़ा ओकर घास खा लेल के ते छड़ के तो वो छगड़ा हमर घास खेलको आ हम ता भर पात के पकड़ौ से खाइ छी हम
में खुद के देखी ना चले से अपन बकरी बांध के रख हमरो बकरी समझा दे ओकरा आई तो पकड़ के हाथ काट लेबो ओह नो तू काजी चल तोरा आई घर में हम पति मुझे चल खजो का गाँव का समझा दे आई किसी हमर देह में भिली भौजी है चल ये भौजी हम तोहर से लाभ करे छियौ अरे निर्लज्जा हमरा ओ तक भर भर पाँच का पकड़े छले ओ तक मारे छले त तू कदम मोरे ले चल गेली ओने भला अबे हम तो खाली ढोकन आने के बड़का ढोकन हां आटे बट के ढोकन आनली ना त खर्रा ला के आली निर्लज्जा के तब एहना एना लोग के बहु भाग जाय छै की किछो नहीं करबा किछो नहीं कैल का कत कत से हम जान लिए गो बाबू गो निर्लज्जा कहीं क्या बे तोरा ने हला कर रहलो गुहार गुहार हां छोट चियर का त हरा तोरे से कान में खता चला केला लोग भाग जाय छी ओकरा पटकल नहीं भेलो कोर मार दे बाची दे पास करा के फोड़ मार लियो ने कोसे फोड़ देलिए बा मान कोसे फोड़ देले तोरा से घर में कोसे फोड़ दे हमरा की करने से उतल हम तोर में छाड़े छियो कोन खेल को खाए तया ना है काका तू बात नहीं बुझबी त तू जवाना करे छी तो कथी कहते हमरो कहते देखी है कुछो न कहते काका कथी लोग कहते कथी कहते गाम के है तोरा हमरो का धिया पुता नहीं त खेलबै छी हमरो के खेलबै छलिए हां खेलबै छलिए पकड़म पकड़ी खेलबै छलिए काका अच्छा त ले खेलबै छलिए तू खेलबी काका त चल तू पकड़ा दे तू खेल ले है हम बूढ़ में खेलबै बूढ़ो में खेल है कि नहीं खेलबै हम बस ले तू एने खेलत रह तोरा और के हेत ले आज जाय छु हम हेत ले तो हम तू अपन बकरी के देखभाल कर हम पकड़ी के बन है छिए बांध हमर खेल में तो बुझबे न कर के काका काका के तो हम ठक लेली उल्लू बानर बना देली करे छलिए दूसरे काम लगा देलिए बहाना तेसरे काम के